रिकॉर्डिंग बाय मगहिया म्यूजिक मानपुर ब्लॉक गया। म्यूजिक बाय पीएम बिहारी। छपरा हिलैलू लागेलू जिला आरा हिलैलू छपरा हिलैलू लागेलू जिला कि रहिया चलेलू पतर को कमरिया करला बहला कि रहिया चलेलू सबर को कमरिया करला बहला। गया में हमारा चर्चा बाड़े करेलू डिस्को डांस हो नाचे खातिर संगे में अपना दे कबार चांस हो गया में हमारा चर्चा बाड़े करेलू डिस्को डांस हो नाचे खातिर संगे में अपना दे कबार चांस हो गली मोहल्ला भइल बहाला कहे लगेलू लॉलीपॉप कि रहिया चलेलू पतर को कमरिया करला बहला कि रहिया चलेलू सबर को कमरिया करला बहला। उत्तम बिहारी कहेला तोहसे बंजा दिल के रानी हो राजू निरंजन दीपू कहेला कलजु के महारानी हो उत्तम बिहारी कहेला तोहसे बंजा दिल के रानी हो राजू निरंजन दीपू कहेला कलजु के महारानी हो विपिन बिहारी रोशन बिहारी कहे लगलू आलू चौक कि रहिया चलेलू पतर को कमरिया करला बहला कि रहिया चलेलू सबर को कमरिया करला बहला। आरा हिलैलू छपरा हिलैलू लागेलू जिला कि रहिया चलेलू पतर को कमरिया करला बहला कि रहिया चलेलू सबर को कमरिया